सरूणासर धाम की, नख सिधवणा की। परचो केवूं नखतेश रो। अरे बीकानेर जिले रे मां। अरे नखत कंवर सेंदे आवियो बीरा उत्तमामदे सरधाम। अरे सुनो सुनो रे भाई नखत री लीला, सुणियो आनंद ऐसो आवेलो। ये सुणिया पाप झड़ जावेलो। ये कलयुग में रे सिद्ध आवेलो, हजूर धणी आवेलो। नखत सिधवणा की जय, बोलो उत्तमामदेसर धाम की। तो कलयुग रे मांयने भाया नखतगुणा रा परचा अंत अपार है। गांव गांव ढाणी ढाणी रे मांयने सिद्धां री धाम और सिद्धां रो नाम है। अर इत्ता परचा है जिको भाया गावणिया गा नहीं सके, लिखणिया लिख नहीं सके। उत्तमामदेसर गांव कठे? नोखा तहसील रे मांयने बीकानेर जिले में अर पंचायत लागे लालमदेसर बडोड़े गांव री। अर कुछ और आगे लालमदेसर रोड रे माथे नुवो गांव उत्तमामदेसर। अर लालमदेसर रोड रे माथे सिद्धां री धाम। अर भोळो भगत जगदीश नाम पुजारी सिद्धां री सेवा करे। अर किसी प्रकार सिद्धां री जोत जागे, अर किसी प्रकार री बना री धाम जागे, बठे कांई केवे। हाँ, जागी, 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 हे सिद्धां री धाम जागी, बीरा जागी, जागी, जागी रे। ये उत्तमामदेसर धाम जागी ओ। अरे धोरे री धाम जागी ओ। सेवा चदरी घाली ओ। अरे बालपण री ओसता सेवा चदरी घाली रे। अरे भोळियो भगत बिराजणियो, ये भोळियो भगत बिराजणियो। अरे बाळूड़े रो रूप मोने प्यारो घणो लागे ओ। अरे बाळकिए रो रूप मोने ये प्यारो घणो लागे ओ। अरे जगदीश सेवा झाली रे नख तेज री, ये सेवा रे झाली रे नख तेज री। नखत दीवाना की हो। जय बोलो तमामदेसर धाम की जय हो। जय हो। तो इसी प्रकार नखत बना री धाम। अरे। बीकानेर जिले में नोखा तहसील में नुवो गांव उत्तमामदेसर। अरे। अर वो कठे जसरासर रोड रे माथे। हाँ। अर अठीने लालमदेसर रोड रे माथे सिद्धां री धाम। अर भोळो भगत जाण जगदीश नाम नायक ने सिद्धां सेवा भोळाई। अरे। पुरखाराम जी रो लाडलो। हाँ। अर छोटी अवस्था रे मोने 13 साल री उम्र रे मोने सिद्धां री सेवा झाल ली भायां। लगन लागी। हाँ, लगन लागी। निरंजन नाथ बाबे री, नखत बना री, भभूता सिद्ध दादे री। अरे। और माँ करणी री सेवा झाली। सन 1996 रे मोने। अरे। अर भायां, बठे नखत बना री एक एड़ी रंगत लागे है, उत्तमामदेसर गांव रे मोने। मेळा भरीजणा हरू होया सिद्धां रा। आहा। अर 2004 रे मोने पहलो जागण लाग्यो। अरे। सिद्धां रो और हेताराम जी पंचारिया। मियां कोर आळा। हाँ, जागण लगावण आया था। अरे। अर बी टेम रे मोने मूर्ति स्थापना हुई सिद्धां री। अर होळे होळे सिद्धां रा परचा होणा हरू होया। क्या बात। अर धाम रे मोने एड़ी करामात। अरे। के कोई परड़ खावड़ो, बिच्छू खावड़ो, कालिंदर खायोड़ो, गोईरा खावड़ा, कुंभारा नाग खायोड़ा। हाँ। बड़ा बड़ा पान आवे। अरे। और रोवता आवे और हंसता जावे। हाँ, हाँ। क्या सिद्धां री एड़ी कृपा। और भोले पुजारी रे माथे सिद्धां री मेहर। अरे। जगदीश नायक रे माथे पूर्ण कृपा। हाँ, पूर्ण कृपा सिद्धां री। अरे। तो भायां धीरे धीरे सिद्धां रो प्रचार बढ़े। अर अठीने उत्तमामदेसर गांव रे माने जगदीश नायक रे पुजारी रे खुद रे घर रे माने एक एड़ो काम पड़े। किसी प्रकार कांई केवे? अरे, किया जाने दो ना। हाँ, सिद्धां री सेवा जगदीश तन मन सूं झाली ओ। अरे घर मेरे कष्ट भारी आवियो रे। भाईड़ा घर मेरे कष्ट भारी आवियो। अरे लागे सर बेटो जारो, ये नवरत्न नाम भाईड़ा लागे सर बेटो। अरे नवरत्न नाम, अरे टैक्सी रे नीचे भाईड़ा आवियो। लालमदेसर धाम की जय हो। अब जगदीश पुजारी रे। अरे। भगवान री कृपा हूँ, सिद्धां री कृपा हूँ चोखा दिन निकलता। हाँ। लेकिन भायां कह नी, दुख रो और हुख रो जोड़ो होया करे। की ठा कोनी। हाँ, हुख रे लारे दुख आवे, दुख रे लारे हुख आया करे। अरे। अठीने जगदीश पुजारी घरे बैठो। अरे। और सन 2016 री बात। अरे। आज हूँ 7-8 साल पहला। हाँ। अब जगदीश रे लाडेसर बेटो नौरतन नाम। अरे। 9 साल रो टींगर। अर लालमदेसर रोड रे माथे क्यां बेली साथी मिले। अरे। टींगर टींगर रमे आपसरी रे माने। पण भायां केरी अगर रोड रे कने मकान है नी तो टींगरां ने बारे मती काढिया ना। अरे। रमे तो घर घर में रम ले। क्यां ए गाडियां ठाली मूली बापरोड़ी हणे, ए स्कॉर्पियो बोलेरो। अरे। ए टैक्सियां, टेम्पूड़ा, मोटरसाइकिलां। अरे। ब्रेक को करे नी, ठाला बुला हीधा ही जावे। 11 तिया 33। हाँ, उड़ा उड़ा ही जावे, फटकारा देवता। अरे। अठीने टींगर टींगर खेले आ रोड रे माथे। और टेम्पो काई ठा किन्नू आयो जिको छोरो नीचे रह गयो टेम्पू रे, टेम्पू निकल गयो ऊपर कर। ओहो। हमें थाने ध्यान है, टैक्सी निकले ऊपर कर जणे काई छोड़े लारे? ज्योति छोड़े महाराज लारे। छोरो तो बीच गया ही हार मोर हो गयो, डाला नाख दिया, शरीर रे माने हास न कोई बास, बोले न कोई चाले। अरे। टींगर हागे रमता जिका दौड़ रया घर कानी। अर जार जगदीश पुजारी ने कह्यो के थारो छोरो वो नौरतन तो बठे रोड रे माथे पड़ियो है। अरे। बेहोश होड़ो। जगदीश रा खाणा पीणा ही छूट गया। अर दौड़ जार छोरे री हालत देखे तो छोरे रे माने हास न कोई बास। अरे। अठीने लारूं कोई गाड़ी आवे ई पिकअप। अर पिकअप रे माने घाल। अरे। अर दौड़े बीकानेर रे कानी, पीबीएम हॉस्पिटल कानी। हाँ। क्यां ई हिसाब री हालत लगदा दे जगदीश ने जिको काटी छाती राख अर गाड़ी रे माने घाल, घरां ने आगे बात को करी नी, ना ही बतायो के नहीं। अर गाड़ी में घाल अर बीकानेर कानी लेर दौड़े। हिम्मत करे। हाँ, बी टेम रे माने मूंडसर हूँ निकले हिथल खने जावता एक छोटो सी चमत्कार हुए। अरे। जगदीश ने किसी प्रकार काई केवे? कियां जाणीजे। अरे सिद्धां रुणझुण बाजे घूघरा। क्यां नगद बना रे घोड़े री आवाज हुणीजे। आगे काच रे आगे देखियो तो आगे नगद बना रे भगता सिद्ध घोड़ो लेवड़ा और आगे वे गाड़ी रे, किसी प्रकार काई केवे। अरे रुणझुण बाजे घूघरा रे सिद्धां, रुणझुण बाजे घूघरा, घोड़े बाजे पोल जी। ए घोड़े बाजे पोल जी। अरे सिद्धां पचरंग चापो सोवणो, सिद्ध पचरंग चापो सोवणो। अरे घोड़े असवार जी सिद्ध। हाँ, घोड़े असवार जी। हाँ, घोड़े घोड़े चढ़ने। उदमामलेश्वर धाम की। जय हो। अबे जगदीश पुजारी छोरे ने ले, अरे, गाड़ी में घाल और बीकानेर खानी दौड़े। दौड़े। अर अठीने मार्ग रे मोने एक छोटो दृष्टांत हुवे सिद्धां रो। चमत्कार हुवे सा। गाड़ी रे आगे घोड़ो लेवड़ार आगे आगे बेवे गाड़ी हूँ। ओहो। तन मन ऊं सच्ची भावना हूँ सेवा करे नी जिके रा फल ए होया करे भायां। गाड़ी लेवड़ा और जगदीश पुजारी बैरिया है, आगे आगे नखत बना, भभूता सिद्ध और निरंजन नाथ बाबे रो, तीनां रो दृष्टांत होयो भेळो ही। वे। जगदीश रो जी धापग्यो के वास्ते में नखत बना है तो आपां रे भेळा ही। हाँ, हाजरा हजूर। हाजरा हजूर है। अब बीकानेर जिते पीबीएम हॉस्पिटल ताई पहुंचा नी, जिते ताई एकल दृष्टांत होतो और आगे आगे बेवता सिद्ध। अरे। अर ज्यां ही हॉस्पिटल रे मयां गाड़ी बड़ी, बीरे बाद दृष्टांत होणो बंद हो गयो। अरे। अठीने पीबीएम हॉस्पिटल रे मोने ले जार भर्ती कर दियो। हाँ। 100 रुपया परवीण जी, 100 रुपया महेंद्र जी, 100 रुपया चांदनी जी। सिद्धां रे जागण में और नखत बना रे परचे रे मोने भेंट दिया। जिसी प्रकार बना जगदीश पुजारी रे लड़के ने जीवित दान दियो, इसी प्रकार मनोकामना पूरी करे, संकट दूर करे, अन्न धन भंडार भरे। जय बोलो नखत सिद्ध बना की। अब जगदीश पुजारी हॉस्पिटल रे मोने लिया फिरियो, 15 दिन हॉस्पिटल में राखियो। अरे। डॉक्टर कह दियो के छोरो कोमा में गेवड़ो है। अल्लाह। क्यां चेतो ही करे कोनी, आंख्यां खुली रेवे लेकिन पहचाननो बिल्कुल बंद। अरे। रोटी खावे नहीं, पानी पिए नहीं, अर ना उठ फिरीजे, ना बोलीजे। 15 दिन ताई भायां हॉस्पिटल रे मोने लिया फिरिया। अरे। लास्ट में जावता डॉक्टर हाथ खड़ा कर दिया। हाँ। केयो भाई घरे ले जिया, सेवा कर, कोई इलाज कोनी। अरे। क्यां छोरो कोमा में गियोड़ो है। जगदीश के डॉक्टर दिन 15 खराब कर दिया, अर थे केयो के वो तैयार हो जाई। डॉक्टर के भाई हमें भगवान तो हां कोनी। अरे। जिको तू कही जियां मैं कर देवां। हाँ। भगवान हुवे तो हेलो हुण ले, मयां सांसा घाल दे, सांसा घालनी म्हारे कोई हारू री बात थोड़ी है, तैयार करनो म्हारे हारू री बात थोड़ी है भाई। मैं तो भगवान कोनी। अरे। मैं तो डॉक्टर हां। खाली जीत पावण वाला हां। जीत पावण वाला हां। अर घणा ही कह भाई डॉक्टर भगवान होवे। अर वास्तव में भगवान होया करे है डॉक्टर। कठी कठी हुवे। पण कठी कठी डॉक्टर रे हाथ खड़ा हुवे। अरे। पण जठे बे डॉक्टर काम नहीं करे नी, बठे भायां ओ कलयुग रो डॉक्टर है। अरे। नखत बना। बिना कैंची कत्तियां ऑपरेशन करण वालो है। क्या बात। तो बी टेम रे मोने जगदीश पुजारी 15 दिनां ताई लिया फिरिया। अरे। अर 15 दिन बाद डॉक्टर उत्तर दियो का घरे लार हाण दियो। अर छोरो एकदम बिल्कुल लोथ री लोथ। क्यां बोले नहीं, चाले नहीं, फिरीजे नहीं, टुरीजे नहीं, खावे नहीं, पिए नहीं, जिको भायां काई काम रो, लोथ जेड़ो लोथ होड़ो। अरे। अब घरे लार छोरे ने नाख दियो। अर अठीने नखत बना रे मिंदर आगे जार जगदीश जरा जरा कूकणो हरू हो गयो। विलाप करे सा। केयो बना थारी सेवा करी। हाँ। अर थारो मिणियो फेरियो माळा रो, हाँ। थारी जोत जगाई। जीता जाए अगर मैं तंत्र मंत्र तांत्रिक विद्या हीख गयो नी, तो अणे ही छोरे ने बैठो कर लेतो, इतनी ताळी को लागण देतो नी। अरे। हे बना, अगर मने सेवा भोळाई हो कलयुग रे मोने, अर छोटी अवस्था रे मोने थारी सेवा करनी हरू करी हूँ, तो बना आज ही भोळिये भगत री लाज राख्या। कृपा कर दो महाराज। किसी प्रकार नखत बना री फोटो आगे बैठ और जगदीश आंसू बेवावे, सिद्धां ने काई केवे। अरे, क्यों जाई दे महाराज? हाय जगदीश पुजारी, हे अर्ज करे सिद्धां, अरे हेलो सुणजो मारो जी। नखत सिद्ध बना की। जय हो। उदमामदेसर धाम की। जय हो। अब बीं टेम रे मांयने जगदीश पुजारी सिद्धां रे आगे अरदास करे, हे बना, अरे। थारे द्वार रे आगे बैठो, हाँ। और थारे आगे अरदास करूं। अरे। हमें मैं दूसरे री केरी पोळ ने जार बजाऊं। अरे। हे सिद्धां, आप थकां केने धाऊं। क्या बात। कलयुग रे मांयने नखत बना थारो परचा हुणोड़ा है। ओहो। थारी महिमा अंत अपार है। अरे। अर ई धाम हूं इत्ता परचा होया है। अर हुणोड़ी बात है के कलयुग रा थे डॉक्टर हो, बिना कैंची कत्यां ऑपरेशन करो। हाँ तो हाँ। तो थाऊं ऊपरलो डॉक्टर किसो है? अरे। आत्मा रे मांयने आई के भळे थारे कोई मन में है गिड़गिड़ाट तो भळे फिरिया डॉक्टर कने। अरे। आखिर आवणो तो म्हारे कने ही पड़ियो। बीं टेम रे मांयने जगदीश पुजारी री आत्मा रे मांयने नखत बना बोल कियो, भगत। अरे। विश्वास करी। अर आज हूं 35 दिन बाद थारो छोरो तैयार होवेला। वाह। जित्ते ताईं नेचो राखी, धीरज धारी, अर बिल जरूर थारो छोरो पहला दौड़तो नी ज्यां पाछो दौड़ेला। अरे। अर पहले हूं बड़े सवाई ही दौड़ेला, टिलके चढ़ोड़ो बेला। ओळबा लावेला। हाँ। ओळबा अर हब्बासी अर हगळा लाई। भीड़ उठाई। हाँ, थारे रोक्यां भळे को रुके नी, पछे तो एड़ो दौड़तो फिरी। अरे। अठीने 35 दिनां रो हुक्म दियो। अर आत्मा रे मांयने बोल कियो के भाई घणो कीं को मांगूं नी। अगर के नी परचो जीवे, सिद्धां री कीर्ति गवा दी भाई, शोभा गवा दी, शोभा कांई परचो कढा दी। भगवान जी परचा जा कनो। अरे। भगवान जी तो कांई परचा गा न्याल करी, पण हिताराम जी जेड़ा तो हिताराम जी, हाँ। हिताराम जी तो मैं गा दिया, पहली रही भैया। हाँ। अरे। अब बीं टेम रे मांयने जगदीश पुजारी ने हुक्म हुए, अर कांई 35वें दिन छोरे ने तैयार करे, कांई केवे? किया जाणीजे महाराज। हरे हेलो रे करियो सिद्ध आयो रे पल में। हे बालूड़े ने दीजो जीवत दान रे। अरे हेलो रे करियो सिद्ध आयो रे पल में। अरे सिद्ध बालूड़े ने दियो जीवत दान रे। रे धाम रो, नुवो गांव उतमामदेसर, ग्राम पंचायत लालमदेसर, बडोड़े री। नोखा तहसील में बीकानेर जिले रे माने भायां उतमामदेसर है, लालमदेसर रोड रे माथे सिद्धां री धाम। अर कोई परचो हुणो, अर सिद्धां रो परचो, जिका ने हाथों हाथ परचा चाहिए, के नहीं फोन लागोड़ा, अर दुखां रा मारियोड़ा, भोपे बड़ा रा कूट्योड़ा भायां उतमामदेसर धाम माथे आर धोक लगा लिया। नगद बना बिल जरूर हमारी मनोकामना पूरी करेला। भोळो भगत सिद्धां रो पुजारी जगदीश नाम। अर जगदीश रे बेटे नवरतन ने परचो दियो। अर कोमा में गियोड़े री नगद बना जान बचाई। अर आज भायां देख लो, प्रत्यक्ष ने प्रमाण री जरूरत नहीं है। ई हागी धाम माथे बैठो आरो नवरतन ही अठे कठी खेल रियो है। अर ओ परचो मिलेला कठे? गुरु कृपा डीजे साउंड सिंजगुरु, सिंजगुरु वाला ताराचंद जी सोनी खने मिलेला। अर ओ परचो लाइव वीडियो यूट्यूब माथे देखण खातर ताराचंद सोनी गुरु कृपा सर्च कर लिया भले ही। और गायक कलाकार सीताराम जी पंचारिया, बियां रा लाडेसर लड़का भगवान जी पंचारिया, अठीने अर्जुन भाई सिंजगुरु वाला कीबोर्ड पर साथ दे रिया है, बलदेव भाई राशीसर, सीताराम जी रा फेवरेट है। और पैड पर साथ दे रिया है बलदेव जी रा लाडेसर लड़का सुभाष भाई राशीसर। और अठीने झींझा बजा रिया है सीताराम जी रा छोटा भाई सोनलाल जी पंचारिया। और ढोलक बजा रिया है किशोर भाई नापासर निवासी। और सहयोग रे माने जित्ता भगत है, तार जी ने एक निवेदन है के फोन लेर सभा रे पीछे जाओ और हगळा रा चेहरा आणा चाहिए। जिको भी परचो हुणेला ओ सिद्धां रो, नहीं जणे कह दी के परचो काई गायो, माने तो मेरी फोटो भी गोलियां नी। तो हगळा रो फोटो आणो चाहिए सिद्धां री धाम माथे। आज इत्ता भेळा होड़ा है जिका रो हगळा रो। हाँ, परचो केवू तो हगळे भक्तां ने निवेदन है, तार जी ने निवेदन है कि एक बार वास्तव में ध्यान पड़ी ओ परचो हुणी जणे के इत्ता भगत परचो हुणता और इत्ता भेळा, एक बार दोनों हाथ खड़ा कर सिद्धां रो जोरदार जयकारो लगाया। जय बोलो नगद सिद्ध बना की, उतमामदेसर धाम की, जय बोलो धूणे रे श्याम की। जय हो, जय हो, बहुत बहुत धन्यवाद है। इसी प्रकार रो भायां ई उतमामदेसर री धाम रो परचो है। जगदीश जी पुजारी रे लड़के नवरतन ने जीवत दान दियो। नगद बना रा भायां कलयुग रे माने परचा अंत अपार है, कोई शुमार कोनी। जय बोलो धूणे रे श्याम की।